नमस्कार। हम सुशील कुमार प्रेमी रोलों के बीच फिर से एक भोजपुरी कविता लेकर उपस्थित बानी। हमार यूट्यूब चैनल सुशील कुमार प्रेमी बाव पर जाए लोग देखे लोग एक से बढ़ के एक भोजपुरी कविता रोलों के बीच हम परोसे कोशिश करतनी। रो लोग सुनी कविता रोलों के अच्छा लगी। इंसान भइल बा रेल जैसन, इंसान भइल बा रेल जैसन, दुनिया भइल बा जेल जैसन। पैसा कमावे के होर लागल बा, दिल के बात अब पुरान लागल बा। गली मोहल्ला में सन्नाटा बा, फोन के दुनिया में सबके नाता बा। बच्चा लोग खेलल भुला गई, स्क्रीन में उंगली हेरा गई। बड़का लोग कहे समय बदल गई, फिर भी मन में कहीं डर लद गई। संस्कार अब किताब में सिमट गई, आधुनिकता के जाल में उलझ गई। और ई समाज हमनी के बनावल बा, एक के सुधार हमनी के करावल बा। प्यार इज्जत और भरोसा लाई, तब सही मायने में समाज कहाई, तब सही मायने में समाज कहाई। नमस्कार, प्रणाम। रोलों के बीच एक से बढ़ के एक भोजपुरी कविता हम ले आवे के प्रयास करें। धन्यवाद। जय बिहार, जय भोजपुरिया।